इंकदाला मरत पोंडु यान चप्पल पड़ते सॉरी सॉरी ऐसे तू मुस्कुरा गुनगुनाए मुस्कुराए छोटी मोटी बातों में मैं फुलाए ये नज़ाकत मेरी आदत पास मुझे हाय गाइस याना बुधर अनशक्ति इंडिपेंड यानी ऊरुक போயிட்டே मैं अज्जिल दराल्प एक नम मुल्प मस्त बस बरंडुंडु बक्क मुल्प मस्त नीरलो उंडु एक नम तूक अल्प दाडंडुंडु लेट्स गो टंडुल्ला मुल्प दाडंडुल्ला एक भले मस्त जारंडुंडु भले भले इदुल्ला याने कंप्लीट दकने बल्ता स्लो मोशन देख पर फास्ट मोशन बल्ले निकला ने सरित किंडे ಒಂದು ट्रेंडिंग सॉन्ग 3 2 1 कैसे तू मुस्कुरा गुनगुनाए मुस्कुराए छोटी मोटी बातों में मैं फुलाए ये नज़ाकत मेरी आदत पास मुझे लाए नादानियान नादानियान पास को मुझे लेकर आए नादानियान नादान आते सॉन्ग ये निकले बेतल तो पारुंड इंक भले खाली सॉन्ग ए इति अन चप्पल पार्त बट्टे भले अन तो पारुंड भले ಒಂದು ಬಂಟ್ವಾಲ್ ವಾಟರ್ಫಾಲ್ ಎಲ್ಲ ಮಿನಿ ವಾಟರ್ಫಾಲ್ ಎಲ್ಲ ವಾಟರ್ಫಾಲ್ ಉಂಟು ಭಲೆ ನಾನಿಕಲ ವಾಟರ್ಫಾಲ್ ತೋಪವ ನಾನು ಇಂಟರ್ನೆಲ್ಲ ಲಾಗಿಡೆ ಇಂಟರ್ನೆಲ್ಲ ಕಡೆದೆತ್ತೆ ಮತ್ತೆ ನೆಕ್ ಚಿಕ್ಕ ಹುಡುಗಂದ್ರೆ ನಾನು ಅಲ್ಪ ಲಾಗಿಡೆ ದೆತ್ತೆ ಅಲ್ಪ ಹುಚ್ಚುಲು ಉಪ್ಪುಂಡು ಸರಿ ಮಾಡ್ತ ಮಗ ನಮಗೆ ತಾರೆಲ್ಲ ತಿಕ್ಕನು ಮಸ್ತ್ ತುಲೆ ತಾರೆ ಮಗ ಕಡೆ ಒಂದು ತಿಕ್ಕಂಡ ಅವು ಪುಣ್ಯ ಅಂತ ಬಲೆ ಒಂದು ಲಾಸ್ಟ್ ವಿಡಿಯೋ बक्का लाइक एंड सब्सक्राइब प्लीज ಈ ಹಾರ್ಡ್ ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತಿದ್ರೆ ನಮಗೆ ಲೈಕ್ ಅಂಡ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಕೊಡಿ ಎನ್ನ ದೊಡ್ಡಲ ಮಸ್ತ್ ಹಾರ್ಡ್ ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತಿದೆ ಬಗ ಕ್ಯಾಮೆರಾಮನ್ ಲ ಮಸ್ತ್ ಹಾರ್ಡ್ ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತಿದೆ ಮಸ್ತ್ ಬಂಗೊಂಡು ಏಕ್ ಲೈಕ್ ಅಂಡ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಬಾಯ್ ಬಾಯ್